खाना पीना अउ एक कोती आशीर्वाद देना, कोती चलत हे। ऊपर बफे सिस्टम चलत हे, जतका पाव ततका खाव। सती संग सुजाता देख सकत हे, सुग्घर जोड़ी हे, जेला संग ओकर संगवारी मन अभी खींचत हे। मजा आता, एकदम थाली भर के खाना निकले हे, जतका पाव ततका खाव चलत हे। ये देख सकत हे। तो आप मन ला शादी के बहुत बहुत बधाई हे। सब एकदम फैमिली के साथ आवत हे, वो देख सकत हे, यादगार पल अपन फोटो के माध्यम से सजावत हे। त राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, नवा वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज आप मन ला दिखाबो, काबर कि शादी सीजन चलत हे, तो शादी सीजन के आप मन ला रंग रंग के वीडियो देखे ल मिलत हे। तो उही लगातार में संगवारी आप मन ला दिखाबो पार्टी के। तो आज संगवारी हमर गांव में शादी वाला पार्टी, तो चलो आप मन ला ले चलत हूँ पार्टी में दिखात हूँ, और नवा नवा जोड़ी जेमन बहुत सुग्घर जोड़ी बने हे, तो उहू ला आप मन ला दिखाहूँ। तो चलो संगवारी चलथन, और संगवारी हो वीडियो आगे बढ़े से पहले लाइक जरूर करहू, ओकर बाद चलो आप मन ला पूरा दिखाथन का का होथे, सब ला बताथन। तो चलो टन टन। संगवारी हो, मैं आ गया हूँ पार्टी में, देख सकत हे, आदिल परिवार में आप मन के हार्दिक हार्दिक स्वागत करते हुए देख सकत हे, पार्टी चलत हे। तो आप मन ला पार्टी के दिखाबो, चलो आप मन ला दिखाथन ये पार्टी कैसन टाइप के हे। एक कोती चलत हे संगवारी हो, ये आशीर्वाद समारोह, एक कोती पहले व्यवस्था दिखा देथन आप मन ला का का व्यवस्था हे, ओकर बाद आप मन ला जोड़ी मन से मिलाबो, एक कोती के आप मन ला माहौल दिखाथन। पूरा वीडियो बने रहा आप मन ह। तो अब देखा संगवारी, आप मन ला दिखाथन का का व्यवस्था, कोती के कोती चलत एकदम गुपचुप होई हे दे। खाना पीना मस्त देख सकत हे, सब झोंका झोंका खावत हे। अब ये मेरा चलत हे गुपचुप देख सकत हे दे, श्री राम गुपचुप ठेला के भैया देख सकत हे, गुपचुप खवा सब झन ला। दिखाथन कोती ठंडा ठंडा तको मिलत हे गोला। खाना पीना हो गे? दबा उसका ना। तो एक कोती संगवारी गोला। एक कोती गोला एकदम लगे देख सकत हे। गोला चलत हे जी ठंडा ठंडा। अउ दिखाथन आप मन ला। ये मेरा संगवारी प्लेट हवे, मेरा सलाद वलाद देख सकत हे। सलाद के व्यवस्था देख सकत हे। अउ दिखाथन आप मन ला खाना पीना का व्यवस्था हे। एक कोती लगे संगवारी खाना पीना। एमा संगवारी भजिया देख सकत हे। अउ ये मेरा मुरकू हे, ये मेरे पनीर मटर, ओकर बाद रायता हे। अउ ये संगवारी कटहर साग देख सकत हे, कटहर हे। अउ एमा हवे दे दार हे, दार, दार। ओकर बाद एक कोती हे पूड़ी हे, पूड़ी। ओकर बाद संगवारी झोंका खात हे भी। अउ दिखाथन का हे ती। अउ ये मेरा स्पेशल खीर तको हे, देख सकत हे। अउ ये मेरा ने संगवारी चावल, ये दे चावल हे। अउ ऐसा व्यवस्था देख सकत हे, दो प्रकार के चावल रखे हे, मेरा अलग हे, ये मेरा चावल हे, ये मेरे के अलग चावल हे, दो प्रकार के चावल हे। अउ सब झन झोंका झोंका बढ़िया खावत हे, देख सकत हे। एक बार पार्टी चालू हो गया है खा पिए के। तो संगवारी हो, एकदम मस्त खाना पीना के व्यवस्था चलत हे। कैसे भैया? देख सकत हे, आप मन पूरा दिखा देथन कैसे कैसे व्यवस्था हे कुछ। तो फिर आगे चौथिया तक आए, तो मन मस्त खाना वाना खावत हे, आप मन दिखाबो। तो देख सकत हे, पूरा अभी खाना पीना के व्यवस्था सब चलत हे। तो आप मन पूरा दिखाथन, एकदम व्यवस्था जबरदस्त हे। तो सब एकदम आराम से भुइयां बैठ के खावत हे। और देख सकत हे, दीदी मन तको बढ़िया खाना खावत हे। तो आगे आप मन दिखाथन, सब एकदम आराम से बैठ के सब खावत हे। काबर कि कुर्सी के व्यवस्था नहीं रखे तो बहुत अच्छा करे हे। काबर कि कतको कुर्सी रहिथे तो कुर्सी खाते, नहीं तो खड़े खड़े खाते। आज कुर्सी नहीं हे तो सब मस्त आराम से बैठ के खात देख सकत हे। तो पूरा देख सकत हे व्यवस्था मस्त हे। अब सब एकदम आवत हे लाइन में, इतना भीड़ लग चुके हे, देख सकत हे खाना खाए के। तो संगवारी पूरा एकदम खाना पीना के व्यवस्था हे, सब आशीर्वाद सब ओती देवत हे। आप मन ला उधर एकदम दूल्हा डउका ला अउ दुल्हन ला दिखाथन आप मन ला। चलो, अपन तक ले चलत हे। एक कोती देख सकत हे, सब सगा सोदर सब आहे अउ संगी संगवारी हे, जवन सब आवत हे अउ स्टेज में जाके सब गिफ्ट देवत हे, आशीर्वाद देवत हे। तो पूरा आप मन ला दिखा देथन। अब एक कोती हे संगवारी, आप मन ला दिखाथन स्टेज में। ये देख सकत हे, सब संगी संगवारी हे, जेन आथे अउ गिफ्ट देथे। देख सकत हे, चलत हे। तो देख सकत हे, भैया मिस्टर बच्चा चुके हे, अउ ये दे सती संग सुजाता देख सकत हे, सुग्घर जोड़ी हे, जेला संगी ओकर संगवारी मन अभी गिफ्ट देवत हे। मन मस्त पार्टी में, हाँ। कैसे लगा पार्टी में? अच्छा लगत भाई, एक नंबर। शादी में आन पार्टी में, हाँ, हाँ। बफर रखे हेवय, हाँ। चोटियों में बैठे खाए बर। तो दिखाथन आप मन ला एकदम पार्टी चलत हे मस्त एकदम। अउ ये सब खाना पीना मस्त लगेगा। आप मन ला दिखाथन, एती बर्फ गोला हे, गुपचुप तको हे, आप मन ला दिखाबो कोती। तो सब देख सकत हे आराम से मस्त बैठ के खावत हे। आप मन ला दिखाबो कोती गोला हे, गुपचुप वाला सब चलत हे। यहाँ देखा एकदम गुपचुप के एकदम भीड़ लगे हे। गुपचुप के देख सकत हे एकदम जबरदस्त मांग हे। ये मन के गाँव के तला बाबू? बने लगत हे। हाँ, देखा, मैं दिखाथन पूरा दे। अउ ये मेरा गोला वाला भैया था ना, गोला एकदम खवात हे दे, ठंडा ठंडा। अउ सब एकदम सब। सब मजा हे कहाथे अभी। तो देख सकत हो संगवारी हो, सब झने व्यवस्था आवत हे अउ सब फोटो खिंचवावत हे अउ अपन आशीर्वाद देवत हे बुजुर्ग मन हे, सियान मन हे, ते मन ह, अउ देख सकत हो फोटो खींचे चलत हे। तो देखा संगवारी हो, सब एक एक करके सब आवत जाथे। खुशी का माहौल हे, देख सकत हो एकदम। सब यहाँ आके अपन आशीर्वाद देवत हे अउ फोटो खिंचवावत हे। तो सब एकदम फैमिली के साथ आवत हे। अउ देख सकत हो, यादगार पल अपन फोटो के माध्यम से सजावत हे। सब संगवारी हे, सखी सहेली हे, सब झन आथे, देख सकत हो, शुभकामना देथे, देख सकत हो। तो देखा संगवारी, दे खाना पीना करन चलत भैया मन के। अउ सब का करबे, देखा खड़े खड़े खात गा, बैठ के बने खाती नहीं का। तो देख सकत हो, खाना पीना के एकदम जोरदार व्यवस्था चलत हे, तब बोले। एती देख सकत हो, सब खाना पीना एती देवत हे। ऊपर बफे सिस्टम चलत हे, जतका पाव ततका खाव। जोरदार देख सकत हो, सब खाना पीना चलत हे। ये तो सब झन मस्त आराम से भुइयां बैठ के खात भाई। वो कोती डीजे तको बाजत हे। ये देखा सब एकदम आराम से मस्त खात हे। ए कोती देख सकत हो, सब ओती ले झोंका झोंका ए कोती आवत हे। ये देख सकत हो, खाना पीना जोरदार चलत अभी। वो तो खाना पीना मस्त देख सकत हो, सब वो कोती ले झोंका झोंका सब ए कोती आवत हे, देख सकत हो। पूरा जोरदार व्यवस्था चलत हे, सब मस्त हवाई चलत हे। ए कोती पानी के व्यवस्था हे, पूरा व्यवस्था एकदम मस्त रखे हे। हमारे जबरदस्त एकदम थाली भर के खाना निकले हे, जतका पाव ततका खाव चलत हे। ये देख सकत हो, जोरदार खाना के व्यवस्था में एक भी, तो जतका पाव ततका खाव चलत हे। आप मन ला दिखात हन सब खाना पीना के लिए। ए कोती डीजे हे। खड़े खड़े देखो खावत देख सकत हो। बैठ के खाना चाहिए, खाना नहीं, बैठ के खाना। अरे हम झोंका लगे थे। तो खाना तो हमारे फिर हमारा दिखाता। ऐसे खाना पीना अउ ए कोती आशीर्वाद देना। एती चलत हे, देख सकत हो। सब काम हे, दोनों डहर चलत हे। तो भैया मस्त खावत हे, एती फोटो खिंचवावत हे, देख सकत हो। है नहीं, पूरा बराबर एकदम लगे हे। तो संगवारी हो, सब ह देख सकत हो, बधाई देवत हे, शादी के बहुत बहुत बधाई करके देख सकत हो, गिफ्ट देवत जात हे। लगातार सब आते जाते देख सकत हो। अउ सब मस्त फोटो खिंचवात हे, अउ आशीर्वाद देवत हे अउ बधाई देते देख सकत हो। आशीर्वाद समारोह चलत हे। देख सकत हो संगवारी हो, फोटो खींचे चलत हे लगातार, आप मन ला दिखात हन। तो सब एक एक करके सब आ जात हे, फोटो खिंचवा के जात जात हे। तो चला संगवारी, आप मन ला भैया भाभी से मिलात हन, आप मन ला चला चले चलते स्टेज में, चला आप मन ला दिखात हन। हमर भैया भाभी ला बधाई तको दे देथन। तो चला स्टेज में चलथन, देख सकत हो। अउ ये मन देख सकत हो कितना सुंदर जोड़ी हे। तो आप मन ला शादी के बहुत बहुत बधाई हे। तो आप मन हमेशा हंसत रहो, मस्त रहो। तो आप मन के जोड़ी ला भगवान हमेशा हंसते हंसते रखे, मस्त खुशी रखे। तो देख सकत हो बहुत सुंदर जोड़ी हे। संगवारी आप मन बधाई जरूर दो वीडियो के माध्यम से। तो देख सकत हो कितना सुंदर जोड़ी हे। तो सब झन आशीर्वाद देवत हे, बधाई देते। तो बस यही वीडियो। तो एती देखे तो डैडी मन बैठे हे गणपति के। तो अब आगे दिखात हन आप मन ला वीडियो, चला चलता। संगवारी अभी भी लगातार अभी चलते देख सकत हो, अउ सब झने अभी मंच में जाए बर सब अभी देख सकत हो, इंतजार करत हे। अउ जेन तेन सब झन आवत जात हे, वो सब देख सकत हो, फोटो खिंचवा जात हे। तो पूरा देख सकत हो, यहाँ सब सगा सोदर हे, सब चौथे होथे तको आए हवय। पूरा यहाँ के माहौल आप मन ला दिखा हन। तो चला चलथन। तो चला संगवारी हो, आज के पार्टी इही में सिरा गे। तो आप मन ला आज की वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू, अपन सगा सोदर ला शेयर जरूर करहू। मया दुलार हमेशा इसने बना के रखहू। तो चला संगवारी, अब फिर से आप मन मिलथन नवा वीडियो में। तब तक ले टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।